लड़का होला तो लोग इहे पूछेला कि केकरा घरे लड़का भइल। तो जैसे राम जी के जन्म होता तो लोग पूछता केकरा दुआरे बाजला बधैया, केकरा दुआरे बाजला बधैया, बधैया बाजे बधैया बाजे अंगनैया बधैया बाजे अंगनैया बधैया बाजे अंगनैया बधैया राजा दशरथ घरवा बाजे बधैया, राजा दशरथ घरवा बाजे बधैया, बधैया बाजे अंगनैया बधैया बाजे अंगनैया बधैया बाजे अंगनैया बधैया। और देखिए जब लोग खुशखबरी सुनेला कि हमारा घर में लड़का होके के बाद तो बहुत खुश होला लोग। और ओकरा से सबसे ज्यादा खुशी तब होला जब एक मतारी जब माई बनेली तो देखी अपना पति देव से कहतरी और कैसे कहतरी कि खुशियाँ समाइल बाटे अरे राजा हमरा मान कि खुशियाँ समाइल बाटे अरे राजा हमरा मान नया मेहमान आवे वाला बाजीवान, नया मेहमान आवे वाला बाजीवान।
बा पांडे सिस्टर को और रउआ सब जरूर सुनब जा। करीना की आवाज में गावल गइल बा और कहल गइल बा खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मन में खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मन में खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मन में नया मेहमान आवे वाला बस्तीवा नया मेहमान आवे वाला घर के जितना सदस्य वालों तो कहतरी नया मेहमान वाला जीवन में नया मेहमान आवे नया मेहमान आवे वाला जीवन में और देखिए बाकी गाना रिलीज हुई तो पांडे सिस्टर पर वह सब सुनब जा और प्यार आशीर्वाद ऐसे ही बनैले रखब जा। और कहे के बा सोहर के भाव में कि राजा दशरथ जी के घरवा हो आज जन्मे ललनवा। लेकिन एगो बहुत पुरान लोग सोहर गावत रहे लेकिन उ सोहर हम ड्यू रखत हनी अनुपमा दीदी गई हैं लेकिन उहे लाई पे एगो गावे ला लोग हमने के घरे और देखिए बहुत पुरान रहे दीदी कहले रही कि हम बस खाली मुखड़ा गुनगुनाई बाकी पूरा गाना उहे गई हैं आवे के बाद कि जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागो। लेकिन यही पे गोलाई पगावल जला कि अरिया ये चंदा बारे आवा नदिया किनारे आवा ये चंदाया गगना के बीच हमर गगना के बीच हमर भेली हो अरिया ये चंदा बारे आवा नदिया किनारे
तब कहत रे राजा दशरथ जी के नाती राम जी के बेटा होई अरे ले हब हो होरिला के बदरिया बबुआ के मामा के पता चलत नहीं बबुआ के मामा के पता चलत नहीं अरे ले हब हो होरिला के यही में कहे के बा कि हथिया चढ़त अब बबुआ के पापा आवेले लेकिन हथिया चढ़त बबुआ के पापा आवेले और एजा कहे के बा कि गधा चढ़त हम चाहेंगे कि उत्कर्ष मामा जो भी है बबुआ के मंच पे थोड़ा सा आ जाइए आइए आइए आपका खिंचाई अभी बाकी है आओ जब कहले रहनो कि हेमा जी बबुआ के हमार भगिना लगी तो रउआ नाम रखब हमार आई मयंक जी अभी कुछ ना कर पाई कि गधा चढ़ला अब बबुआ के मामा आया अपन फाटल फाटल बगली देखावत आले ले अपन फाटल फाटल बगली बबुआ के मामा की तरफ से आशीर्वाद रहे जानता नहीं रहुआ सब कहता ना देखिए उत्कर्ष जी भागत है 400 रुपया के हेमा पांडे अनुपमा यादव के बुलावल गई बा यही घर के और उत्कर्ष जी फोन पर फोन करत रहे हेमा जी जल्दी आई अब मयंक जी भी ठीक बा तो मयंक जी खैर हमारे दोस्त नहीं हम लोग के तो नहीं कुछ कह सकत लेकिन मामा के खिंचाई करे के बा और कहे के बा घोड़ा बा चढ़ाला बबुआ के पापा घोड़ा बा चढ़ाला बबुआ के घोड़ा बा चढ़ाला बबुआ के पापा अपन सब
बोलैले बने और कहे के राजू भैया के बबुआ के बड़का पप्पा लागो कि हथिया चढ़ाला अब बबुआ के पापा आवे और कहे के बा आई अपन बैंक के चोरी का उठावत आवे अपन बैंक के चोरी का उठावत आवे अपन बैंक के चोरी का और कहेगे बा अब अनुपमा दीदी के बुलावे के चाहिए कि ना। हाँ सुना लोग ई बताओ लोग पहले कि हेमा पांडे के तो बुलाइले वाला लोग सोहर सुने खाती, अनुपमा यादव के कौन गाना सुने खाती बुलाइले वाला लोग गीत तब बेवफाई। अच्छा ये दुनिया में इनके भी एगो दर्द बा। हाँ? सबसे ज्यादा दर्द हमारा उनका बुझाता जो चिल्ले है कि बेवफाई। अच्छा इनके भी दर्द बना लेकिन ये रउआ सबके भरम बा ई दर्द में नहीं की ई जौन गाना गावे ली उतनी ऐसा टच कर देला काहे कि अच्छा गाती है ना, सैड सॉन्ग अच्छा गाती है ना ये। हाँ हम समझता नहीं कहाँ से उठ के आयल बड़ा गाना सुने आयल बड़ा नु तो चुपचाप खड़ा होके गाना सुन। वो नीतीश चाचा के खिलाफ टाइम आई उनको टाइम आई ठीक बा और कहेगे बा कि हमारा बेटा होई तो तोहरा के बोलाइब नाना दो बोलाइब नाना दो बोलाइब नाना दो हमारा बबुआ होई तो तोहरा के बोलाइब नाना दो हमारा बबुआ होई तो तोहरा के बोलाइब नाना दो हमारा बबुआ होई तो तोहरा के बोलाइब नाना दो और देखिए जब लड़का हो जाता तो कहत रे काजर पराई पायल देबो काजर पराई पायल देबो काजर जब लड़का होला घर में तो सबसे ज्यादा खुशी फुआ लोग के होला कि हमारा नेक मिली काजर पराई में चाहे सौर लिपाई में चाहे हलवा बनावे में तो कहा तरी भौ जाई काजर पराई में पायल देबो काजर पायल के धून पायल नाना
धीरे थोड़ा सा और धीरे कि मांगे ना नदिया कंग